नमस्कार प्रणाम रुआ देख रहे बनी भोजपुरिया दस्तक। रोहतास के कोचस में जौन चीता के काल खबर हम रुआ के देले रही वो चीता पकड़ा गइल बा। चीता के वन विभाग नहीं पकड़ ले और ना ही कोई पुलिस पकड़ ले बा। चीता के पकड़े वाला भालू शाह के पुत्र संतोष शाह हम, जेकरा 40 गो टाका लागल बा। इतना बुरी तरह घायल कर दिले बा चीता कि कई गो टाका लागल बा, लेकिन भालू शाह के पुत्र कोचस निवासी वार्ड नंबर 11 के निवासी भालू शाह के पुत्र संतोष शाह वीर साबित भइलन, जौन चीता के अकेले ही धर लेलन। चीता जो हम सामने देख रहे बनी वो चीता के अकेले धरे वाला मर्द के नाम है संतोष शाह। ठीक हुआ सुनतनी अब इनकर हुआ चेहरा देख ली संतोष शाह के रुआ के हम फिर देखा रहे बनी कि अभी उनकर वर्तमान में स्थिति कैसन बा और कैसन वीर हवन जौन अकेले ही चीता के धर लेलन। ना वन विभाग कोनो एकरा में काम आई और ना स्थानीय पुलिस काम आई। लोग कहता कि संतोष शाह लेखा मर्द कोचस में नहीं खन। देखिए ये संतोष शाह जौन अकेले चीता के धर ले बड़न। बाप रे बाप, चीता के धरे वाला आदमी कितना वीर हो सोच सकत नहीं। अकेला ही बिना कोनो हथियार के हाथे से धके आ दबोच लेलन चीता के। ऐसा दबोचलन कि चीता भी बाप बाप करे लगल आ निकल ना पाइल इनकरा हाथ के पंजला से। सोची ये आदमी कैसन हिम्मत वाला हुई। कहता लोग कि मूड थोड़ा बना रहे, एह में संतोष शाह वीरता दिखा के आ चीता के धर लेलन। न तो मजाल बा कोई बिना मूड बनले जाके चीता धली। बात चाहे जो होखे, कोनो भी परिस्थिति में चीता के धइल साधारण बात नहीं के भाई मेरे। और चीता के धर के जब ये पटक दलन आ पटक के चीता के चपले रहन पूरा, तब ओकरा बाद वन विभाग आ पुलिस मिल करके चीता के लोग काबू में कैलस। सोची का दृश्य हुई जब संतोष शाह वो चीता से युद्ध करत हो लड़त हुई हन और वो चीता देखा तरे नु के तरह से इनकरा के बकोटले बा। कई जगह से का स्थिति बा रुआ देख सकत नहीं। 40 गो टाका लागल बा इनकरा तरह तरह के। लेकिन ये वीर मर्द के लोग कहता कि इनाम मिले के चाहिए। अगर इनका इनाम मिली तो पुलिस के चेहरा बेनकाब हो जाई। पुलिस के पास मुंह छुपावे के कोनो जगह ना रही कि पुलिस और वन विभाग के रहते हुए आखिर ये मर्द कैसे पकड़ लेलक और वो अकेले। सोची वीरता के कोनो सीमा नहीं खेकर, जितना कहल जाए उतना कम बा। देखत रही भोजपुरिया दस्तक। हम हर खबर पर रुआ के अपडेट पहुंचावे के कोशिश करेला। मन रही भोजपुरिया दस्तक के साथ चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब जरूर कर ली। फेसबुक से देखा तानी तो फॉलो कर ली, लाइक करी, कमेंट करके हौसला अफजाई करी और संतोष शाह के हौसला के सलाम करी, जेकरा बदौलत एगो चीता पकड़ा गइल बा। देखत रही रुआ भोजपुरिया दस्तक के।